स्वकुमि भाजु मय्जुपिं, सत्य घटनाय् आधारित पुलांगु संकिपा एभरेस्टया मुभी एक्सप्लेनेसन छगू न्ह्यब्वयेत्यना, स्वयादिसँ। थुगु संकिपा सत्य घटनाय् आधारित संकिपा खः, गु 1996य् एभरेस्टय् घटे जूगु खः। थुगु संकिपाय् मनुखं थःगु इच्छाया निंतिं थःगु ज्यानया तक पर्वाह याइ मखु धइगु न्ह्यब्वयातःगु दु। एडमन्ड हिलारी व तेन्जिङ नोर्गे एभरेस्ट कःम्ह न्हापांम्ह मनू खः। वय्कःपिं 1953लय् एभरेस्टया शिखरय् थ्यंगु खः। 1992लय् रब होल नां दुम्ह मनुखं थुकियात थःगु बिजनेस दय्कल। व वय्कलं मनूतय्त एभरेस्टय् यंकूगु ज्या सुरु यात। मेगु 4 वर्षय् वय्कलं मेपिं 19 जनायात छुं नं हादसा बिना हे एभरेस्टय् यंकल। सन् 1996य् रबं मेगु टिमयात एभरेस्टय् यंकेत तयार जुइ। उगु इलय् रबया श्रीमती प्रेग्नेन्ट अवस्थाय् दइ। व रबयात याकनं लिहां वयेत इनाप याइ। रबं जितः लिहां वयेत सुनानं रोके याये फइ मखु धकाः थःगु सफरय् वनी। 30 मार्च 1999य् दक्व यात्रुत काठमाडौं नेपाल थ्यनी। रब होलया कम्पनीया नां एडभेन्चर कन्सल्टेन्ट्स जुइ। व रबया टिमया साथय् यक्व मनूत नं दइ। टिमय् 14म्ह मनूत दइ। वय्कःपिनिगु 40 दिंया सफर जुइ। वय्कःपिनिगु 10 जुनय् तक एभरेस्टया शिखरय् थ्यंकेगु टार्गेट दइ। आः दक्व टिम काठमाडौं थासं हेलिकप्टरय् 1983 फुटया थाय् लुक्लाय् थ्यनी। व धुंकाः दक्व न्ह्याः वनी। 7600 फुटया हाइटय् थःगु बेस क्याम्पय् थ्यनी। थन विविध देय्‌या मनूपिं दइ। 21,300 फुटया उचाइलय् थ्यनी व थन अक्सिजनया कमी जुइ। थन छगू क्याम्प दइ व दक्व थन दिनाः अक्सिजन तइ व थन थासं सफर झन हे थाकुइ, छाय्धाःसा अक्सिजनया कमी सुरु जुइ। थन थासं पहाड गयेत नं सकसित तसकं हे थाकुइ। सासः ल्हाये थाकूसां तबि नं दक्व थःगु सफरय् न्ह्यःने न्ह्याइ व 2400 हाइटया उचाइलय् थ्यनी। क्वय् क्याम्प थासं रबया टिम मेम्बर हेलनं मौसम यक्व हे बदले जुयाच्वंगु जानकारी बी। यदि थ्व मौसम उत्तरया तर्फ मवन धाःसा 11 तारिखय् यक्व हे खतरा जुइफुगु जानकारी बी। रबं थन छुं नं मौसम दइ मखु व पहाडं थः हे थःगु लँ दय्की धकाः थःगु टिमया साथय् सफरय् न्ह्यानाच्वनी। गन तसकं हे तःधंगु फे वयाच्वनी। पलाः न्ह्याकेत समेत नं थाकुयाच्वनी। वय्कःपिनिगु नेभर गिभिङ अप स्पिरिटं वय्कःपिं न्ह्याना वनाच्वनी व वय्कःपिं मेगु क्याम्प गु 2685 फिटया उचाइलय् थ्यनी। उगु उचाइलय् मौसम एकदमै बांलाइ मखु व दक्व स्वयां न्ह्यःने वने मखुगु डिसिजन काइ। हाकनं 10th मे मौसम तसकं हे बांलाइ। अले बहनीया 10:30 बजे दक्व न्ह्याः वनाच्वनी। थन थासं 12 घण्टा न्ह्याः वन धाःसा शिखरय् थ्यनी व दक्व थःगु म्हगसयात पूवंकेया निंतिं न्ह्याः वनी। वय्कःपिं 26,600 किलोमिटरया उचाइलय् थ्यनी। थन थ्यने धुंकाः वय्कःपिनिगु टिमया सदस्य ब्याकया मिखाय् समस्या वइ। वय्कलं दक्व हे ब्लर खनी। वय्कलं छुं महिना न्ह्यवः जक मिखाया सर्जरी याःगु जुइ। रबं वय्कःयात दक्व न्ह्यःने वनाच्वनी, यदि छं फुसा जक आधि घण्टा लिपा छ नं न्ह्याः वा, मखुसा छंगु सफर थन हे दिकेमाःगु जुइ धकाः जानकारी बी। थुलि धकाः बाकी मनूत न्ह्यःने वनी व न्ह्यःने न्ह्याः वनेत खिपः दइ मखु। उकिं खिपः बाँधे याये सुरु याइ। खिपः बिना थाहां वने सम्भव जुइ मखु। व थन थासं स्वम्ह मनू लिहां वनेगु बिचाः याइ। अन यक्व हे फे वइ। व यक्व हे ख्वाः मस्से च्वनी। उकिं वय्कःपिनिगु अक्सिजन नं सिधये धुंकी। उकिं मन्जिलया थुलि लिक्क जूसा तबि नं वय्कःपिन्सं रिस्क काये चाहे जुइ मखु व लिहां वनी। वय्कःपिनिगु टिम आः 26,740 फिटया उचाइलय् थ्यनी। वय्कःपिन्त अक्सिजनया कमी यानाः हाइपोथर्मिया जुइ, गुकिं यानाः मनूतय्त गर्मी जुइ, उकिं तं पिहां वइ। गुलि गुलि मनूत थाहां वनी, उलि उलि यक्व कम्प्लिकेसनत वइ। व वय्कःपिं दक्वं खिपः तयाः थाहां वने कुतः याइ। वय्कःपिनिगु हालत तसकं हे खराब जुइ। सुइके नं शक्ति दइ मखु। बस थःगु एभरेस्टया शिखरय् थ्यंकेगु म्हगसं वय्कःपिन्त न्ह्याका तइ। न्हिनय् 1 बजे जुयाः 14 मिनेटय् वय्कःपिं एभरेस्टया शिखरय् थ्यनी व रब व वय्कःया टिम तसकं हे लय्ताइ। छुं ई धुंकाः वय्कःपिं लिहां वयेगु तयारी याइ। प्लानया अनुसार वय्कःपिं 2 बजे तक लिहां वयेमाःगु जुइ, तर वय्कःपिं लेट जुइ। अले पहाडय् बादलत वये सुरु जुइ। वय्कःपिन्त सासः ल्हाये नं थाकुयाच्वनी। दक्व स्वयाः अक्सिजन नं सिधये धुंकूगु जुइ। व रबं वय्कःया टिमयात अक्सिजन सिधःगु जानकारी बी। वय्कःपिं लिहां वने सुरु याइ। क्वहां वयाच्वंगु हे इलय् वय्कःपिन्सं वय्कःया हे टिमया मनू डगयात खनी। डग थाहां वयाच्वनी। रबं वय्कःयात थाहां वने मते धकाः इनाप याइ। अय्नं वय्कलं आः मवन धाःसा गबलें नं वने फइ मखुगु धासें खँ न्यनी मखु। रब हाकनं वय्कःयात तसकं थाकुक च्वय् वनी। जब वय्कःपिं लिहां वइ, डगया हालत तसकं हे खराब जुइ। वय्कः होशय् दइ मखु। रबया टिमं रबयात लिहां वयेत इनाप याइ। अय्नं रब मानय् जुइ मखु। वय्कलं डगयात त्वःताः वये मानय् जुइ मखु। व वय्कलं खिपःया सहारा कयाः डगयात क्वय् हयेगु कुतः याइ। व हे इलय् अन तःधंगु तुफान वये सुरु जुइ। रब डगयात त्वःताः छगू थासय् अक्सिजन काः वनाच्वनी। वं डगयात अन गनं वने मते धकाः आग्रह याइ। अय्नं डग रबया ल्यूल्यू वइ। व डग ल्यूल्यू वयाच्वंगु रबं सी मखु। व डग खाल्टय् कुतुं वनाः अन हे अन्तिम सासः ल्हाइ। थन रब नं बांमलाक थाकय् जुइ धुंकी। वय्कः अन हे फ्यतुइ। उगु इलय् अन रबया पासा वइ, सुयाके अक्सिजनया आधा सिलिन्डर दइ। व वय्कलं रबयात अक्सिजन बी। उगु तुफानय् वय्कःपिं निम्हं क्वहां वइ। अन तुफानय् 13म्ह मनूत फसे जुयाच्वनी। आः सुथसिया 3 बजे जुइ व वय्कःपिन्त सहयोग यायेत क्वय् क्याम्पं थासं मनूत वयाच्वंगु जानकारी याइ। व वय्कःपिं तुफान रोके जूसा जक थनं क्वहां वये फइगु जानकारी बी। मनूतय्त चिकुसे च्वनी व झन झन अक्सिजनया कमी थाकुया वइ। 11म्ये रबया बेहोसीया हालतय् दइबलय् रबया पासा ताःन्वल धासें थःगु ज्याकेट त्वःती व पहाडया क्वय् स्लाइड याइ। तुफान भचा कम जुइ व रबया कल वइ। रबं थःगु ल्हाःतुति जमय् जुयाच्वंगु व क्वहां वये मफुगु जानकारी बी। रबयात ग्वाहालि माःगु रबं जानकारी बी। वय्कःया टिमं वय्कःयात न्ह्याथे यानासा क्वहां वयेत इनाप याइ। तर रबं धाःसा थः वये हे मफुगु जानकारी बी। व धुंकाः वय्कःपिनिगु कनेक्सन काटे जुइ। क्वय् च्वनाच्वंपिं टिमं रबया श्रीमतीयात कल याइ। वय्कःयात न्यनाः रबयात हौसला प्रदान जुइगु वय्कःपिनिगु धारणा दइ। व धुंकाः वय्कःपिन्सं रबयात वय्कःया श्रीमती नाप खँल्हाबल्हा याकी। वय्कलं रबयात न्ह्याथे यानाः जा न्ह्यानाच्वनेगु सल्लाह बी। रबयात तसकं हे थाकुयाच्वनी। बिना अक्सिजन सासः ल्हाये तसकं हे थाकुयाच्वनी। रबं थःगु ल्हाःतुति जमय् जुइ धुंकूगु वय्कःया श्रीमतीत न्यंकी। अय्नं रबया श्रीमती वय्कःयात न्ह्यानाच्वनेत इनाप याइ। व धुंकाः रब अन थासं दने कुतः याइ। व क्वय् थासं रबया टिम वय्कःयात ग्वाहालि यायेत थाहां वनी। वय्कःपिं फय्या कारणं थाहां हे वने फइ मखु व वय्कःपिं लिहां वइ व रबयात वय्कःपिं वये मफुगु जानकारी बी। रबं थौं न्हिच्छि अन हे च्वनेमाःगु जानकारी बी। रबया श्रीमती तसकं हे चिन्तित जुइ व रबयात हौसला प्रदान यानाच्वनी। तर रबं धाःसा आः वय्कः सारा नाप नापलाये खने मखुगु जानकारी बी। रबया श्रीमती प्रेग्नेन्ट जुइ व वय्कःया प्वाथय् म्ह्याय् दइ। रबं न्हापां हे म्ह्याय् यानाः सारा तइ। रबं वय्कःयात क्षमा बीत इनाप याइ व वय्कःपिनिगु फोन डिस्कनेक्ट जुइ व रबं न्ह्याबलेंया निंतिं अन हे अन्तिम सासः ल्हाइ।